केन मूंग चिकतो फिरे है काई थारे? अयो, मूंग काई चिकदा? सीडी मोट होई गो जो फाड़ा। अच्छा। और? वो ठीक है। बात हुणी कई कांकड़ में? काई हो? काई हो? कोनी हुणी ली तो बताई क्यों? मैं तो कांकड़ में रहूं, बस कठे बात हुणां, गाम में वे बातां तो। ए कांकड़ में काकड़ी हुई है, थे मानो कोनी। नहीं, मानना तो क्यों कोनी, मान ले, बात अच्छी है। काकड़ी तो हुवे चौमासा में तो काकड़ी है, और काई हुई बस। काकड़ी हुई कम से कम 7 फुट लंबी। हाँ। आपणे आंखें देखणी बात है तो। हाँ, हुई, हुई सा। अच्छा। हाँ, हुणन में ही आन की रात रोजड़ो खाए को बीने पुट काट तो, तो ये हाल ते पड़ी है। पड़ी काई आपां घरे लेगा। बाई जी पुगा दी। जणा थाके बा मालडी बात कोनी हुणोड़ी हाल। अच्छा। माके हुई जी जोड़ के माय। जोड़ में। एक टींग सी हुई, 1 कुंटल की। क्यों कोनी? थाके टींग सी हुई। जको जनायता में हासु को हार है, नाने रे, काम करे जठे हैदराबाद, सोरां हगळां पुगाई दी, हाल ताई 40 किला पड़ी है। ना, ना, छोटी बात है। थे मानो कोनी, लाली बार है नी, मतीर हुयो। अच्छा। काई बताऊं, इतो लाल, पूछो ही मत। पूछां क्यों कोनी, लाल हुयो जण पूछां क्यों कोनी? फाड़ी हुई थे माने तो। अरे, इतो मोटो यो भाई साहब, फाड़िया करण खातर है ना, करोत मंगाणी। करोत मांगरू लेगा थे, बांकी कर काढ़ी आगू जकी भाई मतीर काटियो थे। करोत ने मारो गोली। हाँ। जिको छोरा है नी बी करोत काट मतीरा इतो गुबड़ियो खायो। हाँ। इतो ही तो मीठो और इतो ही लाल जो टाबर है। हाँ। खार फेंक दियो नाली में। फेंक दे, टाबर तो फेंक दे। फेंके क्यों? मैं तो रिप्या रिप्या फेंका। जिको नाडीर नाली एन की राती हुई, आ थां गंजी है नी? हाँ। आ तो दूजा कलर की है, बा होगी राती। तो हिरकावे मोटी मोटी है, जो लूण की लूण की पोवे। हूँ एक बाप लागे ध्यान को दारू तो नहीं कोनी। रुक तू। मन माइन माइन बोलो, जोर बोलो नी, कहो जी बात मुंडे कहो। लुका छुपी की मुंडे तो कह दूं, पण थांके मानण में कोना, एन की मारे कोई बडेरा की बात है। हाँ। बडेरा झूठ बोलिया कोनी आज ताई। कोन बोलिया? हाँ, तो मैं बात कहूँ जी कि थाने नहीं लाग रही, झूठ बोलियो। नहीं, कोन लाग रही, झूठ बोलियो। मांके अबके मूंग बाया। हाँ। अच्छा। दो काई मूंगा को बीज हो नी। हाँ। लाला बडेरा को कोई बकारी में पड़ी रहे एक दाणो। एक ही दाणो? एक ही दाणो। होचो टोली कांड हो जाता तो काई होतो। काई होतो? होतो काई? हाँ। खेत में मूंग मानता कोनी। अच्छा। अच्छा। अबारे मूंग बाया नी अबके। हाँ। बडेरा की लिपि पोती में आई लिखी क्यों, एक की फली लाग, 1 किला की मूंग के। अच्छा। कितनी लंबी? हैं? हाँ। मैं तो गिनती गई मूंग बाया, माऊ तो इतने हाथ जाए ठाई। कितना बाया? ए, 50 गांठ बूंटा बाया। मैं क्या आपां काई करनो घणा मूंगो, हैं? कट रखा। देखो, हैं? एक दाणो के 50 रुपए। मैं बात पकड़ी के पग बताऊं। काई को? कहूँ मूंग बाया बडेरा। हाँ। रा कर गया जका। 50 एक बूंटा है वो। अच्छा। तो की कोनी, अबके थे घर का आदमी ने बात बताई। यार माकाली दादी एक बीज छोड़ गई। मैं हाल कोई ने की कोनी हूँ गाँव में। कें को बीज छोड़ गई दादी? दादी बीज छोड़ गई। दिखे मन दादी बीज छोड़ गई जको। वो तू ही लागे भाईड़ा बीज। बीज इनको छोड़ गई दादी। दिखे मन बीज तो। नहीं, बीज दिखे कोनी। बीज हाल दिखे ही कोनी कोई। इनको बीज हो, काई बताऊं नानी है। यानी कहना मतलब है, तोरो यानी खेलडी लागी थी। हाँ। धनुष लुड़े जी यानी खेलडी खुद ही लुड़ गई। अच्छा। पड़ी तोरो यानी की लंबी। पूछो मत। अच्छा। ठीक, ठीक। ताजी। माने तो कणी आकर कोन खोए थे, तोर को। अरे हाग मैं तो खुद ही कोन खाई। आपा सीधी बिन बेची बारे। अच्छा। छोरा है ना, हैदराबाद रिया रे, बे हला बांट बांट खाई। मूंग घणे ताजा अबके। देख। अरे दोनों काई बाता ठोको बन गाया बड़गी। अरे, अरे मर गई।